आजियां अॼु मां चङनि ॾींहंनि खां पोइ तव्हां सां ॻाल्हाए रहियो आहियां, मुखातिब थी रहियो आहियां सिंधी नाटक जे बारे में। हिन खां पहिरीं तव्हां पोपटी हीरानंदानीअ जे आत्मकथा मुंहिंजी हयातीअ जा सोनारू पवर्क सम्राट पृथ्वीराज चौहान राजकीय महाविद्यालय अजमेर जे लेक्चरर श्रीमान चंद्र प्रकाश दादने जे वाता ॿुधी उन्हनि ॾाढे सुठे नमूने तव्हांखे मुंहिंजी हयातीअ जा सोनारू पवर्क सम्झायो आहे। मां सम्झां थो उन ते तव्हांखे का हाणे दिक़त न आई हूंदी अहिड़ी। असां नाटक जे बारे में सॼी डिटेल पढ़ी आया हुआसीं। नाटक छा आहे, नाटक कॾहिं शुरू थियो, सिंधी नाटक कॾहिं शुरू थियो, सिंधी नाटक जो इतिहास छा आहे, सिंधी नाटक जा ॿ जेके किताब असांजे कोर्स में आहिनि उहे बि असां ॾाढा डिटेल में पढ़ियासीं ऐं उन्हनि ते डिस्कस कयोसीं। हिकु हिसो जेको असांजो अॼु ताईं न मिलियल आहे, जंहिं ते मूं तहक़ीक़ करे अभ्यास कयो आहे ऐं उहो किताबु तव्हांजे हथनि में जल्दी ईंदो, पर किताबु अचे इन्हनि खां पहिरीं मां तव्हां ताईं मुंहिंजी ॻाल्हि पहुचायां थो पियो। उहा आहे सिंध जूं नाटक मंडलियूं विरहाङे खां पहिरीं असां पढ़ियूंसीं सिंधी नाटक जे इतिहास में, पर उहो इतिहास 1947 ऐं 1980 ताईं हो। 1980 खां पोइ हिंदुस्तान में कहिड़ियूं कहिड़ियूं नाटक मंडलियूं ठहियूं, कहिड़ियूं हलंदियूं हुयूं, माना विरहाङे खां पोइ असां वटि कहिड़ियूं नाटक मंडलियूं जेके आहिनि उहे आहिनि ऐं किथां खां असांजो सिंधी नाटक शुरू थियो। त अचो ॾिसूं था हिंद जूं नाटक मंडलियूं। सिंधियुनि जी रग रग में ई न, पर सिंध जी मिटीअ ऐं वारीअ में, सिंध जी वाहुनि ऐं खूहनि में कला मौजूदु आहे। विरहाङे खां पोइ भारत जे हर हिकु प्रांत में, हर हिकु सूबे में, हर हिकु राज्य में, हर शहर में सिंधी वसियल आहिनि। हर शहर में सिंधी बहिराणे ज़रिए पंहिंजी संस्कृतीअ खे जीअरो करे वेठा आहिनि। चेटीचंड जे मौक़े ते हर नंढे वॾे शहर में चेटीचंड जो मेलो लॻे थो ऐं इन जे मेले में को न को कलाकार नाटक, चाहे उहो चहचिटे जे रूप में हुजे, ज़रूरु पेश करे थो पियो। माना असांजी जेका कल्चरल विरासत आहे उहा असांजी चेटीचंड जे ज़रिए बचियलु आहे। त हिते भारत जे मुख्य मुख्य शहरनि जे नाटक मंडलियुनि जी ॼाण ॾिजे थी। जीअं शुरूआति भारत जे उत्तर खां वठी, यानी भारत जो जेको मुकुट आहे उहो जम्मू ऐं कश्मीर आहे, त मां भारत माता जे मुकुट खां वठी भारत माता जे श्री चरणनि ताईं पंहिंजो वर्णन करण जी कोशिशि कंदुसि त कीअं असांजूं नाटक मंडलियूं हर हिकु सूबे में कमु करे रहियूं आहिनि। त दिल्लीअ में अचूं था पहिरीं, उत्तर खां ईंदासीं त असांजो जम्मू कश्मीर ऐं जम्मू कश्मीर खां पोइ चइजे हिमाचल प्रदेश, हरियाणा ऐं पंजाब, इन्हनि राज्यनि में सिंधी आहिनि त सही, पर सिंधियुनि जूं नाटक मंडलियूं घुरनि खे, उते सिंधी पंचायतूं बि घुरनि खे, त नंढे रूप में था सिंधी रहनि, त इन करे उते पंचायतुनि जे ज़रिए कुझु चेटीचंड जा मेला वग़ैरह लॻनि था। जीअं मूं पहिरीं चयो त उते चहचिटे जे रूप में ई नाटक पेश थी सघे थो, पर उन जो इतिहास किथे बि कोन्हे को, त उन्हनि पंचायतुनि कहिड़ा कहिड़ा नाटक कराया या कंहिंजो चहचिटो पेश कयो या कंहिंजो नंढो नाटक पेश कयो या का एकांकी पेश कई, उहो इतिहास किथे नथो मिले, छो जो उन्हनि पंचायतुनि बि पाण वटि सांढे करे न रखियो आहे। त पाण खे जेको इतिहास मिले थो पियो सिंधियुनि जी नाटक मंडलियुनि जो, उहो असांखे दिल्लीअ खां ई थो मिले पियो। त इन करे भारत जी राजधानी दिल्ली, हिंदुस्तान जी दिलि, मां उतां खां थो शुरू कयां त दिल्लीअ में कहिड़ा कहिड़ा असांजा नाटक मंडलियूं थियूं हुयूं ऐं कंहिं जेको आहे शुरू कयो। त दिल्लीअ में 1949 में पहिरियों नाटक किशनचंद बेवस जो पोढ़े जो परणो जोरबाग सिंधी स्कूल जे शागिर्दनि लेखराज हंस जी हिदायतकारीअ में पेश कयो हो। इहे इहो इन स्कूल पारां जेके नाटक पेश कया से हुआ बुख जा चक, नाकाम नानी, वहमी ऐं 60,000। ही जेको दिल्ली जो जोरबाग स्कूल हो जिते सिंधी ॿार पढ़ंदा हुआ, लेखराज हंस उते मास्तर हो, उन पंहिंजे ॿारनि खां इहे नाटक 1949 में ई पेश कराया। यानी 1947 में विरहाङो थिए थो भारत में सिंधी अचनि था पिया। 15 अगस्त ते विरहाङो थियो आहे, पर जेको लॾ पटाण थी आहे उहा सेप्टेंबर ऐं अक्टूबर खां पोइ शुरू थी आहे। त असां वटि 47 वारो साल चइजे त ईअं ई निकिरी वियो हली। 48 में का गतिविधि न थी आहे, पर 49 में जेको आहे दिल्लीअ में पहिरीं गतिविधि शुरू थी वई आहे हली नाटक जे संबंध में। हाणे नाटक मंडलियूं कीअं ठहियूं आहिनि, माना स्कूलनि खां ई असांजो नाटक शुरू थिए थो पियो। कहिड़े बि तव्हां प्रांत में वेंदा, किथे बि वेंदा, त या त उहो नाटक पंचायतुनि शुरू कयो आहे या उहो नाटक स्कूलनि ऐं कॉलेज जे शागिर्दनि शुरू कयो आहे। त सिंधीअ जी पहिरीं जेका नाटक मंडली आहे उहा सिंधी साहित्य सभा सिंधी कॉलेज। ऐं सिंधी कॉलेज में जॾहिं सिंधीअ जो विभाग खुले थो पियो त उते सिंधीअ जूं सांस्कृतिक गतिविधियूं करण जे लाइ सिंधी सभा ठहे थी पई शागिर्दनि ऐं मास्तरनि जे पारां, ऐं उहा करे थी पई नाटक। कीअं थी करे, केरु थो कराए, ॾिसो साईं हरूमल सदारंगाणी,
इन जी हिमत वधाइण ते 24 नवंबर 1950 माना पहिरियों नाटक जेको स्कूल जे या चइजे कि मंच ते पेश थिए थो उहो 24 नवंबर 1950 ते जीवन गुरसाणीअ जो लिखियलु नाटक ॾेती लेती पेश कयो वियो ऐं इहो 1951 52 जे 3 सालनि में हिननि जेके आहे 6 नंढा नाटक ऐं 2 चहचिटा पेश कया। यानी ही 1950 खां शुरू थी 1952 ताईं 3 सालनि में हिननि 6 नंढा नाटक ऐं 2 चहचिटा पेश कया आहिनि। ॿी आहे सिंधी नवजीवन सभा दिल्ली। कॉलेज ऐं स्कूल खां पोइ ॿाहिरि पहिरीं संस्था जेका 1953 में बर्पा थी ऐं 15 अक्टूबर 1953 ते पहिरियों वैराइटी शो जंहिंमें हूंदराज सिकायल जो लिखियलु नओं ज़मानो नंढो नाटक पेश कयो या ॿी नाटक मंडली दिल्लीअ जी। टी आहे ईस्ट पटेल नगर सिंधी पंचायत दिल्ली, उहा 1954 में बर्पा थी, पंचायत जे पारां बर्पा थी। उन जो जेको सांस्कृतिक प्रोग्राम कयो वियो उन में काको बहलाणीअ वारो जीवन गुरसाणीअ जो लिखियलु हिकु नाटक पेश कयो। चौथी दिल्लीअ जी सोसाइटी आहे 1956 में बर्पा थियल ऐं दिसंबर में विज्ञान भवन में जेको एशियाई लेखकनि जो कॉन्फ्रेंस थियो हो उन में सिंधियुनि खे बि सॾायो वियो हो, जंहिंमें कीरत बाबाणी, गोविंद माली ऐं दिल्लीअ जा बॉम्बे जा सॼे हिंदुस्तान जा वॾा लेखक उते जेको आहे उन में विया हुआ। त उन्हनि जे साम्हूं हिकिड़ो नाटक पेश कयो वियो हो। कहिड़ो नाटक पेश कयो वियो? गाम टू डॉक्टर। इन जो हिदायतकार हो जेठानंद नागराणी। हिन संस्था पारां हिंदुस्तान जो पहिरियों वॾो नाटक दिसंबर 1960 में लेखक ऐं हिदायतकार गोवर्धन भारतीअ जो बिगड़ियल घर पेश कयो हो, जेको हिंद ऐं सिंध जे वॾे नाटक जी कड़ी आहे। जेको ही नाटक पहिरियों पेश कयो वियो जेठन नागराणी जी हिदायतकारी में गाम टू डॉक्टर, इहो सिंध में ई लिखियलु हो। पर हिंदुस्तान में अची करे जेको पहिरियों नाटक लिखियो वियो, जीअं मां पहिरीं बि तव्हांखे ॿुधायो आहियां, उहो गोवर्धन भारतीअ ई पहिरियों नाटक लिखियो, उहो हो बिगड़ियल घर। ऐं उहो बिगड़ियल घर लिखी करे पहिरियों दफ़ो 1960 में कंहिंजे जेसाए ते सिंधी समाज दिल्लीअ जे बैनर ते दिल्लीअ में वञी करे पेश कयो संदसि उस्ताद जे चवण ते। हाणे पंजी सोसाइटी अचे थी पई सिंधू कला संगम दिल्ली, जेका 1961 में हले थी पई। माना 1949 खां शुरू थी वई संस्थाऊं ठहण ऐं 1961 ईंदे ईंदे हीअ पंजी संस्था ठही वई हली। उहा 26 अगस्त उन जेको आहे पहिरियों नाटक पेश कयो आहे 26 अगस्त 1962 ते, जंहिंमें सगूमल जो MP पेश कयो वियो। हीअ संस्था MP बि जेको आहे उहो सिंध जो लिखियलु नाटक आहे। हीअ संस्था भारत में सिंधी नाटक जी ओसर जी गवाह आहे। संस्था पारां पेश थींदड़ नाटकनि जी हिदायतकारी जीवन गुरसाहाणी साहिबु कंदो हो। 6 आहे सिंधू भारती दिल्ली, 1968 में बर्पा। 26 अक्टूबर 1960 ते जलपत नगर भवन में वाधूमल जोतवाणी ऐं राम रखियाणीअ जो लिखियलु नाटक ॻोल्हा पेश कयो वियो। ऐं 7 आहे सिंधू कला केंद्र दिल्ली, 1968 में, जंहिंमें लक्ष्मण भाटिया जो लिखियलु हिकिड़ो सुर सोरठ ऐं 1968 में मूमल राणो, 1969 में कान मोतीहार जो हिदायतकारी में पेश कया विया आहिनि। ॾिसो हर हिकु नाटक मंडलीअ नाटक ॾाढा पेश कया आहिनि, पर छो जो पंहिंजे हिन वीडियो जे हिकु मयाद मुक़ररु कयल आहे ऐं वधीक वञी करे मां सॼो डिटेल्स तव्हांखे नथो ॾेई सघां पियो, वञी करे हिते मां तव्हांखे शॉर्ट में रुगो जेका संस्था बर्पा थी ऐं उनजे पारां मुख्य नाटक कहिड़ा पेश कया हुआ मां उहे ई तव्हांखे ॿुधाईंदुसि। अगरि तव्हांखे डिटेल में वञिणो आहे त मुंहिंजो जेको किताबु अची रहियो आहे तव्हां उनखे पढ़ी सघो था पिया। अॻियां था हलूं पिया। 8 संस्था आहे महिराण दिल्ली, 1975 में गोपाल पंजवाणीअ इन जो पायो विधो आहे ऐं इन जे पारां अम्मी या मम्मी वॾो नाटक पेश कयो हो, जंहिं ते पोइ फिल्म बि ठही आहे। अम्मी ऐं मम्मी 1975 में नाटक पेश थियो ऐं 1977-78 जे आसपास इहा अम्मी या मम्मी नाटक ते ई फिल्म पेश कई वई आहे हली। संस्थाउनि जे अलावा कुझु शख़्सियतूं हुयूं आहिनि जेके दिल्लीअ में सिंधी नाटक जे वाधारे में पंहिंजूं सेवाऊं अॼु ताईं ॾेई रहिया आहिनि, जीअं मेघराज गुरनाणी। मेघराज गुरनाणी सिंधीअ में नओं नाटक जंहिंखे मां चवां उहो लिखण में ऐं उहो मंच ते पेश करण में जेको नई टेक्निक आहे उन जे हिसाब सां उहो हली रहियो आहे हली। ही हिदायतकारी बि करे रहियो आहे ऐं नाटक लिखण जो बि कमु करे रहियो आहे। मेघराज गुरनाणी आहे जंहिं सिंधीअ में नाटक जे जुज़न खां अलावा नाटक जी बॉडी लैंग्वेज, नाटक जा जेके इस्म अलॻि अलॻि थियनि था, मंच जा इस्म थियनि था, मंच ते कीअं नाटक पेश कजे, उन ते सॼो हिकु किताब बि लिखियो आहे। शंकर मूलवाणीअ जो जेकॾहिं मां नालो न वठंदुसि त इहा अन्याय थींदो। त इहो आहे जेको पहिरीं अदाकार हो, अदाकार खां पोइ 1916 ऐं 17 खां वठी
कलाकार ऐं हिदायत जे रूप में सक्रिय आहे। दिल्लीअ में जेकॾहिं को बि मज़ाक़िया नाटक नंढो हुजे चाहे वॾो हुजे पेश करिणो आहे त उहो शंकर मूलवाणी पेश करे रहियो आहे, उहो पर रुॻो दिल्लीअ में, पर दिल्लीअ खां ॿाहिरि बि सक्रिय रही रहियो आहे। हीअ हुई असांजे भारत जी दिलि ऐं भारत जी राजधानी दिल्ली। अॻियां था हलूं पिया, अचूं था राजाउनि जे स्थान राजस्थान ते, जंहिंमें चइजे कि जेके शहर आहिनि उहे हर हिकु शहर जेको आहे असांजी सिंध जे बराबरि आहे। त मां शुरू कयां थो वापसि राजस्थान जी राजधानी जयपुर खां, ऐं उते पहिरीं संस्था ठही आहे कला सिंधु। कंहिं ठाहियो आहे, कंहिं पायो विधो, इन जो अहवालु त नथो मिले, पर उन सां गॾु जेके नामियारियूं शख़्सियतूं जुड़ियल हुयूं उहे हुयूं कमला केसवाणी, सुंदर अगनाणी, लक्ष्मण बंबाणी, वासुदेव सिंधु भारती। ऐं संस्था पारां पेश कयल नाटक आहिनि मकान खाली आहे, नीलाम, कफन जेको आहे उहो वरी थी फाथो जेको आहे उहो बि नाटक हिननि पेश कयो आहे। या जयपुर जी कला सिंधु संस्था हुई। ॿी आहे ज्योति कला संस्थान, माना इहा हिकु ई संस्था हुई जेका जयपुर में नाटक पेश कंदी हुई, ऐं इन जे ई पारां सुंदर अगनाणी पारां जयपुर में अखिल भारत सिंधी ॿोली साहित्य सभा बि बर्पा कई वई, जंहिंजे बैनर ते वॾा सिंधी मेला लॻंदा हुआ, उन्हनि में सिंधी कल्चरल प्रोग्राम सां गॾु गॾु नाटक बि पेश कया वेंदा हुआ। ॿी संस्था आहे 1979 में बर्पा कयल आहे, उहा कई आहे सुरेश सिंधुअ, जेको वॾा नाटक ऐं नंढा नाटक पेश करे रहियो आहे। उन में जेके मुख्य नाटक आहिनि हेमू कलाणी, मां शादी कंदुसि, संत कंवरराम, साईं टेऊंराम, ज़ाल करे थी ताल, खीसे में नाहे नाणो, ज़ाल करे थी माणो वग़ैरह वग़ैरह। त सुरेश सिंधुअ सां गॾु रमेश रंगाणी बि जुड़ियल आहे, और रमेश रंगाणी जेको आहे उन बि नाटक लिखिया आहिनि। त सुरेश सिंधुअ सुंदर अगनाणीअ जा पंहिंजा ऐं रमेश रंगाणीअ जा इहे वधीक नाटक जयपुर में ऐं जयपुर खां ॿाहिरि पेश कया आहिनि, ऐं अॼु ताईं बि सक्रिय रही सघियो आहे। अहिड़ी टी आहे सिंधियत जी चेटीचंड महोत्सव समिति, जेका 92-93 में श्री कन्हैयालाल मेठवाणी बर्पा कई आहे। ऐं इन्हे जेके नाटक पेश कया आहिनि उहो आहे कारीगर, जेको भ्रष्टाचार ते आहे, मुंहिंजो बि ॾिठल आहे उहो। उन खां पोइ आहे रूम नंबर 10, भविष्यवाणी, रिश्ता आहिनि, रिश्तनि जो छा, डांस एंड ड्रामा, उन्हनि सां गॾु आहे उहो संत कंवरराम, एट अञा मां नंढड़ी आहियां, एट अञा मां नंढड़ी आहियां। मां तव्हांखे यादि ॾियारींदुसि त इहो हिकु गीत आहे जेको मास्टर चंद्रू साहिब ॻायो आहे ऐं ऑल इंडिया रेडियो तां वर करे पेश कयो वेंदो आहे। उन ते बि नाटक जेको आहे कन्हैयालाल मेठवाणी साहिबु पेश कयो आहे। हीअ थी वियो हली राजस्थान जी दिल्ली राजस्थान जी राजधानी जयपुर। जयपुर खां पोइ अचूं था अजमेर। अजमेर न रुॻो सिंधी कल्चरल एक्टिविटीज़ जी राजधानी आहे, पर राजस्थान जे कल्चरल एक्टिविटी जी बि राजस्थानी ऐं एजुकेशन जो वॾो हब, शिक्षा जो वॾो हब, जिते विरहाङे खां पोइ सिंधीअ जा घटि में घटि मां सम्झां थो, जेको मूंखे ध्यानु आहे, मूंखे यादि आहे त 50 खां वधीक स्कूल हुआ। अजमेर में ई गवर्नमेंट कॉलेज अजमेर, जेके सम्राट पृथ्वीराज चौहान राजकीय महाविद्यालय था चऊंसीं अॼुकल्ह, उते सिंधीअ जो विभाग आहे, जिते ग्रेजुएशन पोस्ट ग्रेजुएशन सां गॾु गॾु रिसर्च वर्क बि हली रहियो आहे। त उते था ॾिसूं त अजमेर में कॾहिं शुरू कयूं ऐं कंहिं शुरू कयूं। अजमेर में सांस्कृतिक सरगर्मियूं जेके आहिनि उहे गोवर्धन भारती साहिबु पंहिंजे परिवार जे सां गॾु, यानी पंहिंजे भाउरनि सां गॾु शुरू कयूं आहिनि। उहे 1955 में शुरू थिया आहिनि। उन्हनि जा ॿई भाउर हुआ, तीर्थदास, गुरमुखदास ऐं नारायण दास, इन्हनि उन्हनि खे सहकार ॾिनो। ऐं पहिरीं संस्था जेका आहे उहा गोवर्धन चौधरीअ जी रहनुमाईअ में बर्पा थी, जंहिं गीत संगीत ऐं सिंधी नाटकनि जा प्रोग्राम अजमेर में ई न पर हिंदुस्तान जे हर नंढे वॾे शहर में पेश कया आहिनि। संस्था पारां गोवर्धन भारतीअ जा लिखियल ऐं संदसी हिदायतकारीअ में नेठि नाटक पेश कया विया आहिनि, जीअं त पाड़े जी वॾड़ी, आव कुननि में काहे, ऐं किशोर मोहिनी, टी पार्टी वग़ैरह, कोन को विसराए। अहिड़ा घणेई नाटक आहिनि। पर गोवर्धन भारती न रुॻो नाटकनि में पर डांस एंड ड्रामा, जंहिंखे बैले बि चइजे, उहो बैले एंड शैडो बैले एंड शैडो प्ले करण में बि ॾाढो माहिर हो। उन त हिंदुस्तान जे हर हिकु कुंड में वञी करे उन खां पहिरीं जेको आहे नाटक वञी करे पेश कया आहिनि। तंहिंखां पोइ गोविंद माली साहिबु पूरे हिंदुस्तान में सक्रिय थियो आहे। उन ते पोइ ईंदासीं जॾहिं बॉम्बे हलंदासीं। उते ई जेका ॿी संस्था बर्पा थी आहे, जेका नाटकनि जे लाइ अजमेर में संस्थाऊं खोड़ आहिनि जेके कल्चरल एक्टिविटीज़ था करियूं, पर मां हिते रुॻो सिंधी नाटकनि जी ॻाल्हि थो कयां पियो। त उहा ॿी संस्था आहे भारत विकास क्लब, जेका 1984 में रमेश नारवाणी नींगर
जेको गवर्नमेंट कॉलेज में ही कमु कंदो हो उन बर्पा कई ऐं उन राजस्थान सिंधी अकादमी जे बैनर ते घणा नाटक पेश कया, जिन मां कुझु आहिनि एक अनार सौ बीमार हिंदी जो नाटक हो, उनजो सिंधी खॾे ते बि हुन एक्सीडेंट ते हिकिड़ो नाटक पेश कयो जंहिंमें मूं बि अदाकारी कई हुई। ऐं घणो करे राजस्थान सिंधी अकादमी में जेके चटाभेटियूं थींदियूं हुयूं उन्हनि में हू नाटक पेश कंदो हुओ, पर उहे नाटक जेको आहे घणो करे खिल मश्करीअ जा नाटक हूंदा हुआ। टी आहे सिंधू साहित्य ऐं कल्चरल सोसाइटी अजमेर जी, जेका सीरू स्याह जे असांजो सीरू स्याह साहिबु जेको आहे अजमेर जो सिंधी शाइर हो, जंहिंजी हिमत अफ़ज़ाई करण ते सुरेश बबलाणी पारां 1999 में बर्पा कई वई। ऐं सिंधीअ में अजमेर जे रंगमंच ते जेके पहिरीं मज़ाकिया नाटक पेश थींदा हुआ उहे हटी करे हिकु लाइन खां हटी करे गंभीर नाटक पेश कया हुआ, जीअं त एम कमल जो माचिस किथे आहे पूरो जो पूरो तजुर्बाती नाटक आहे। ऐं अग्नि संस्कार सुंदर अगनाणीअ जो, मूं तव्हांजो छा बिगाड़ियो सुरेश बबलाणी जो ई लिखियलु, छा मूं ठीकु कयो, हिकु ॿी मौत ऐं जड़ुनि जी तलाश वग़ैरह इहे सभु सुरेश बबलाणी जा लिखियलु आहिनि। उन जेको आहे अजमेर जे ई न पर अजमेर खां ॿाहिरि जयपुर, जोधपुर, उदयपुर, बीकानेर, कोटा, कोल्हापुर, दिल्ली अहिड़नि शहरनि में वञी करे बि इहे जेके गंभीर नाटक आहिनि उहे पेश कया आहिनि। बीकानेर में 1948 खां वठी सांस्कृतिक सरगर्मी शुरू थी वियूं हली, पर नाटक जेको आहे उते सुरेश हिंदुस्तानी 1974 खां शुरू कयो आहे ऐं उन्हनि जेके नाटक पेश कया आहिनि उहे आहिनि हेमू कलाणी, कृपा करे करतार, चीफ मिनिस्टर, कारो दागो, मस्खरे जी दिलि, अंधेर नगरी वग़ैरह वग़ैरह। मां हिते हिकिड़ी ॻाल्हि जेका आहे तव्हां सां शेयर करणु चाहींदुसि त राजस्थान में नाटकनि जे खेत्र में 2 सुरेश अॼु बि मशहूरु आहिनि। जयपुर में सुरेश सिंधू ऐं बीकानेर में सुरेश हिंदुस्तानी, त अजमेर में तव्हांजे साम्हूं मां बीठो आहियां सुरेश बबलानी। अचूं था जोधपुर विरहाङे खां अॻु ई उते सिंधी रहणु शुरू कया हुआ, छो जो सिंध जा जेके वापारिक रिश्ता हुआ, जेके व्यवसाय जा रिश्ता हुआ उहे जोधपुर जे मारवाड़ सां पहिरीं खां ई चालू हुआ, त इन करे उते पंचायत 1977 खां वठी 1936 में ठही हुई हली। त उते जेके आहिनि नाटक जूं सरगर्मियूं उहे 1982 में शुरू थियूं आहिनि, उहे कयूं आहिनि हरीश देवनानी साहिबु। ऐं हरीश देवनानी जेके नाटक पेश कया आहिनि उहो आहे खड्डो, शक, जादूअ जी टोपी, बॉबीअ जी आखाणी, पाॾो पमूअ जो ऐं कंजूस वग़ैरह। हरीश देवनानी घणो करे बाल नाटकनि जे खेत्र में वधीक सक्रिय रहिया आहे। उन ॿारनि जे लाइ जेके नाटक लिखिया विया आहिनि उहे हिंदीअ मां सिंधीअ में तर्जुमो करे उहे पेश कया आहिनि। मां सोचां थो असां अॼु जेको आहे हिकु दिल्ली ऐं हिकिड़ी राजस्थान जी जेका ॼाण हासिलु कई आहे उहा काफ़ी आहे। अॻियां जेके हलंदासीं उहे 2 जेके ॿी स्टेट्स आहिनि, ॿिए जेके असांजा राज्य आहिनि, सूबा आहिनि, उहो गुजरात ऐं मुंबई आहे। त गुजरात ऐं मुंबई में कमु वॾो थियो आहे त सिंधीअ जो नाटक उते ई वधीक ओसर पाती आहे। त उहा कीअं ओसर थी उहो तव्हांखे मां वधीक ॿिए लेक्चर में तव्हां सां मुखातिबु थींदुसि, तव्हां सां ॻाल्हि ॿोल कंदुसि। वधीक जय भारत, जय हिंद। तव्हां असां सां गॾु आहियो, तव्हां असां सां असांजे वीडियोज़ खे लाइक पिया कयो ऐं ॿारनि खे इहे वधीक वणनि था पिया। ॿार जेके ॾिसनि था पिया उहे पंहिंजे दोस्तनि ऐं पंहिंजनि साहेड़ियुनि खे जेको वधीक ॿुधाइनि, इहो अर्ज़ु कंदे मां तव्हां खां मोकिल कंदुसि। जय भारत।